प्रबल वर्षा और काल बर्षाकी को नहीं 8 जिला को येलो वार्निंग जारी होईछि। संपूर्ण जानिबा भिडियो को शेष पर्यंत देखंतु। जदि चैनल रे नुआ करी आसीथिले भिडियो को गुटे लाइक करी चैनल को सब्सक्राइब करंतु, जहा फल आपण माने सर्वप्रथम आमर भिडियो पाई परिबे। राज्य में सक्रिय होई रहिछि घूर्णिबलय। यार प्रभाव रे राज्यर केतेक जिल्ला रे प्रबल वर्षा हेउछि। तेबे आसंता 24 घंटा मध्य प्रबल वर्षा हेबार संभावना थिबा भुवनेश्वर स्थित आंचलिक पाणीपाग विज्ञान केन्द्र पक्षरु कुआ जायछि। सेही जिल्ला गुड़िक है कंधमाल, गंजाम, नयागढ़, केन्दुझर, मयूरभंज, बालेश्वर, भद्रक और जाजपुर जिलार गोटे किंबा दुटी स्थान में प्रबल वर्षा हेबार संभावना रही। सेहीपरि अन्य केतेक जिल्ला रे मध्यम धरणर वर्षा हेबार संभावना रही। तेबे एही समय वज्रपात सह प्रबल वर्षा हेबार संभावना थिबारु राज्यर 8 जिला को पाणीपाग विभाग पक्षरु येलो वार्निंग जारी करा जायछि। या सहित सतर्क रहिबाकु मध्य कुआ जायछि।